माता माऊली, चव्हाण रमणी माता, येन देहांत वेताणी 12 दन वेगे। अन 12 दनेर अवसरे ऊपर आज हमार हरिभक्त पारायण मोहन महाराज रेवाळो अंबोडा आणि आजूबाजू से परेसे दिगंबर महाराज, स्थानेरो हमारे भिक्खू महाराज, चंदू महाराज, अजी भिक्खू महाराज, से आत आणि हमारे भवनी तांडारो कैलास महाराज जी, से आत उपस्थित। थोडा थोडा समेर माई आपण तो दाडीर छा, आपण तो कनेर छा, पण भक्कम दुरेती आपण आत महाराजेन बलामेले छा। थोडा थोडा हाजरी करताणी आणि ओर साम टाइम दिया आणि आपण भगवानेन विनंती कररे छा, जेन रमणी माता जेन 100 साल, 100 साल जना भरपूर उमर मळ तो ओन काही भाग्य लागच। मांगेती कोनी मळ, ओर काही भाग्य र। 2022 रे माईच दीक्षा गुरु प्रेमसिंह महाराज आत राखी पौर्णिमार दन केरो तो 2022 रे बी राखी बांधच क बांधेनी को मारे बेन, पण 2022 रे बांधी, 2023, 2024। आब आब 3 साल तरी पण भरपूर उमर मळ, ऐसे भाग्य लागे कोणाला? कती तोरी आपणेन अवचित मनक्या दकावच। आपण तो 100-100 सालेर माई दी बारी वेजावच। करताणी से मार बेटे हुए भाविक भक्तगण आणि से गुरुबंधू आणि माता बहिणी सेन नमस्कार करताणी थोडीसे गोळा छ, 20 मिनिटेरो टाइम छ, येर माई काही कम जादा वरपर वेजाव आणि म बेटे हुए से जनता कन माफी मांगताणी लगेच भजनेन सुरुवात करू छु। ओ हा, धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। एक तेरवी निमित्तेती तमारो हमारो से दर्शन घडगो, ईज धन्य समजताणी लगेच म भजनेन सुरुवात करू छु। तोन हाक मारू भरोसण मावळे। हॅलो। तोन हाक मारू भरोसण मावळे। वा रे भाई। मा तो मेलू छु यात आजो ये हो र। ए भरोसण मावळिया। तोन हाक मारू शिखरेरी मावळिया। पगू पडू छु रुडिया दोये हो। ए भरोसण मावळिया। थोडा समेर माई रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी। गोरमाटीमा तोन हाक मारू भरोसण मावेली, गरज राख मेरी माया। आता साधू संतेर विचारेर माई, जेन तेरवी काचा तेरवी निमित्तेती आपण थोडा थोडा समेर माई देव पायासी गेलो माझा, मीच देव झालो। जेन सद्गुरु काचा, जेन संत काचा, संताच्या विभूती जगाच्या कल्याण उ करेर आणि स्थानेर उपर आणि आज माता माऊली आत भजन छ। कारण साधू संत, साधू संत करा रे बापानो साधन हरीचे। साधू संत आपणेन केकेन, जता जतान, ठोक ठोकन, नमुना नमुना ती केदेन चले गे, केदेन? केदेन चले गे, केदेन? साधुरे संगते मा काई मळच, जरा वागताणी देखो र पच कळच। थोडा साधुरे संगते मा काई मळच, जरा वागताणी। ए, साधुरे संगते मा काई मळच, जरा वागताणी। ए छोरा, संतरे संगते मा काई मळच, जरा। हा, साधुरे संगते मा काई मळच, संतेरे संगते मा काई मळच, याडी बापेर वात सांभळे ती काई मळच, मोठे भाई मर्यादा रखाडे ती काई मळच, साधुर संगतेम काई मळच, जरा वागन देखा पच कळच। लार ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, आपणे मुळांग रामराव महाराज, सेवा भाया, मरण जीवते केती हुये, साधुरे संगते मा काई मळच जरा। हा। ए भिया, संतरे संगते मा काई मळ। ओहो, मरे बाद भिया स्वर्ग दिस। उणेती धुडेरो दूध नास। ती मनक्या हमेशा जळस। वा रे भाई। साधुरे संगते मा काई मळच, जरा वागन। वागन देखो पच कळच। संतेर सोबतेम काई मळच, जरा वागन देखा पच कळच। मरेर बाद भिया स्वर्ग दिस। से आपणेच कणू लागच। मरेर बाद, मरेर बाद भिया स्वर्ग दिस। उणेती धुडेरो दूध नास। कपटी मनक्या हमेशा बळस। ए, हे, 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 संतरे संगते मा काई। ओहो, संतेरो संस्कार वजाळेर वाट। संतेरो संस्कार वजाळेर वाट। संतेकन ई मळच, साधुकन काई मळच। संतेरो संस्कार वजाळेर वाट। सेवा पण भरोसो न धनेरो गाठ। ए, हे, दुर्जन दुश्मन मेली बळ। संतेरे संगते मा काई। ओहो, अंधारेर माई धोतेरी झाळ। अंगारेर माई धोतेर झाळ। येर उल्लेख जर किदे, अंगारेर माई बडा धोतेरी झाळ। झाळे माई वजारोची टाळ। ए, हे, ये मयात नार जीव कना घड। ए छोरा, साधुरे संगते मा काई। हा, हा। ओ, येर वर सांभळन मारोची जोक। चोरी मली दोन वेळे प खोक। ए, प्रेमदास केरो भाव भक्ती कळ। संतरे संगते मा। आहा, संतरे संगते मा काई। अरे साधुरे संगते मा काई। हो, हो, हो। चव्हाण शामराव, रेवाळो कोत्तापल्ली, ओर सामती 51 रुपया बहुमान। हमारे विठ्ठल, हा, हमारे शंकर, चव्हाण शंकर, याडीरो मोटो बेटा, रेवाळो मलेंगी, ओर सामती 101 रुपया बहुमान। राठोड सुजेता, रेवाळ महागाम, आणि उंदूर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान मळच। क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? काई लाये ते, काई ले जायवाळ छा, काई छेनी। से आत छोडन, हो, आत छोडन मोकळे चले जावाचा, मोकळे। चले जावा। राठोड कृष्णा, मोतीलाल, हमारे भेनोई रेवाळो गंगापूर, ओरे सामुती 21 रुपया बहुमान मळो, मळे भेटेन धन्य समजतानी। क्या लेकर आए थे? काई लाए थे? काई ले जायवाळ छा? जिंदगी थोडी, जिंदगी थोडी, जिंदगी ये थोडी माई भगवानेरो नाम ला, भगवानेरो नाम। काई लेन आयचा, काई ले जायवाळ छा, काई? जतरान आये छो, सोबत काई लाये छो? जतरान आये छो, सोबत काई लाये छो? हा। वा भाई वा। हा, हा। सोबत। ए, हट करेन आये छो, सोबत काई लाये छो? वा भाई वा। सोबत काय लाये छो? ए, मत कर नासो गळे मा फासो। मत कर नासो गळे मा फासो, जगेन तमासो, मसाण वासो हो, हो। जतरान आये छो, सोबत काय लाये छो? जतरान आये छो, सोबत काय लाये छो? वा भाई वा। जतरान आये छो, सोबत काय लाये छो? हा, मळी हुई जिंदगी, अबाल हमारे भिक्खू केरे ते, बडे भाग्यती, बडे भाग्यती मनक्यारो जीवन मळोच। चार दने हाट छ, याडी 100 वरस हाट करतानी हमारे सुभाष जाधव डॉक्टर, हमारे जमाई रेवाळो कोत्तापल्ली, ओर सामुती 51 रुपया बहुमान, मळी भेटेन धन्य समजतानी। हाट करेन आयचा, आपण हाट कोई देख, वा, काई हाट करेन लाये। वा रे वा। ओरे सारू याडी 100 वर्ष बची, 100 वर्ष। बची। जतरान आये छो रा, सोबत काय लाये छो? जतरान आये छो, सोबत काय लाये छो? वा, वा। जतरान आये छो, सोबत काय लाये छो? हा। राठोड इंदल रेवाळो भीमपूर, उंदूर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान, ओरे साथोसाथ राठोड विष्णु रेवाळो कोत्तापल्ली, उंदूर सामुती 11 रुपया बहुमान, ओरे साथोसाथ 21 रुपया। राठोड सकाराम नाईक रेवाळो, हा, मलेंगी, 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 कैलासवासी माता माऊलीरो जमाई, ओर सामुती 51 रुपया बहुमान, ओरे साथोसाथ जाधव संतोष रेवाळो कोत्तापल्ली, ओर सामुती 21 रुपया बहुमान, ओरे साथोसाथ जतरान आये छो रा, सोबत काय लाये छो? जतरान आये छो, सोबत काय लाये छो? जतरान आये छो, सोबत काय लाये छो? ए, मनेर मजला बोलेती सजना। मनेती मजला, मनेर मजला बोलेती सजना, हुशार कागला समजन पगला हो, हो। जतरान आये छो रा, सोबत काय लाये छो? जतरान आये छो, सोबत काय लाये छो? जतरान आये छो, सोबत काय लाये छो? यशवनी रेवाळ आंदगुडा, उंदूर सामुती सुद्धा ये याडीर पोती, रेवाळ आंदगुडा, ओर सामुती 51 रुपया बहुमान, ओरे साथोसाथ ये केर तो भी 51 रुपया आयच, वो नाम भुलागो। कारण काई केरे छा, आपण मनेर मजला, मनेर मजला बोलेती सजला, हुशार, हुशार कागला, समजन पगला। आयचा आणि ये मायार माई गुंग वेरे छा, गुंग। सोबत ले जाय वस्तू, काई ले जाया, नाम लायो समजन पायो। राम लायो, समजन पायो, प्रेमदास गायो, शक्ती सजायो हो। सोबत लेजारी एक वस्तु कुण संत के, करा रे बापानो साधन हरीचे। कुणसो ना? प्रेमेर प्याला हातेमा लेला। प्रेमेर प्याला हातेमा लेला, मीठो बोला, कलंक धोला, वाटेती चाला हो। जतरा न आये तो सोबत काय लाये तो, जतरा न आये तो सोबत काय लाये तो, जतरा न आये तो सोबत काय लाये तो। हा, वेळेरा भावगी बोलणू लागच। भक्कम लार से कवी विसर्जन छ। देव आवडा उपकार किदो, बहुत दिया, बहुत दिया, हमको आदमी बना दिया। ना था धरती ना था आकाश, विराट रूप बता दिया, मुझको आदमी बना दिया। याडी बापेर निमतेती तयार करतानी मेलो, तयार करतानी मेलो। बडे बडे भाग्यती तयार करन मेलो, तयार करन मेलो। गर्भे माई जीव घालो, कन पोतो ना। ए कुकन पोतो ना। हो। गुलाब सिंग चव्हाण, रेवाळो कोत्तापल्ली, ओर सामुती 101 रुपया बहुमान मळो। ओरे साथोसाथ जाधव प्रफुल्ल, रेवाळो कोत्तापल्ली, ओर सामुती 51 रुपया बहुमान। भगवान काई किदो? गर्भे माई जीव घालो, ए कुकन पोतो ना। ए कुकन पोतो ना। ए जीवे माई जीव काढो। चमत्कार घडो रे। ए कुकन पोतो ना। ए ढूंढो वो ना, पतो लागेनी। लागतो ओटो आयेनी रे। ए कुकन पोतो ना। पतो लागेनी का प्रेमदास, तो निरंकार अविनाशा। बोलो, बोलो। ओ, हमारे चव्हाण धुपा नाईक, रेवाळो गोलेट, ओरे सामुती 21 रुपया बहुमान। मळवी टेमेर माई, गडबडेर माई, केरी वेळ न लेता भजन कोई तरी पण आपण भरती कर दिने, असो मात समतानी, आत मार मळवी टेमेन, आत मार कार्यक्रम समाप्त कर दो छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।